माई ए माई सुना तारू तनी जाना दूगो पराठा बना के लिया आवो। बबुआ आटा तो खत्म हो गइल बा, आटा नहीं खे। तो चाय बना के लिया आवो। चीनियो खत्म हो गइल बा, नहीं खा चीनी। बताओ दिने 1 महीना के राशन लियो नहीं आए कह तारू जो खत्म हो। ये बबुआ तो 5 आदमी के जगह 6 आदमी आके खाता तो कहाँ से 1 महीना राशन चलियो? खत्म ना होई वही में तार फूफो रोज रोज दौड़ के आ जाता रहन। अच्छा तो ये बात तारा फुआ से ना फोन करतो तो आए लाजे मत भेजो, बार-बार चलावता रहना। ए बबुआ तारा फुआ से के लड़ाई करी, लगिए लड़ाई करे कहिए कि हमार हिस्सा बाना, यही से हम लड़ाई तारा फुआ से ना करे। तार फूफा आवा तारा तो आवे दो। ठीक बा माई पहले खानी तू जो खाना बनावत रहलू तन बनावो आव तारा फूफा तो उनका के देख ले तनी सब हमरा ऊपर छोड़ दो का करे के बा हम उनका के सब सिखा दे तनी। जा खाना बनावो। बबुआ हां लो हइए नाश्ता बा, नाश्ता कर। ठीक बा कह ले तनी जा तू खाना बनावत ले खा ले तनी। ए बबुआ देख तोर फूफा दे आवत रहन। पाहुन बैठी बैठी आप बैठी प्रणाम प्रणाम बैठी रह। क्या खाते रे बबुओ? कुछ ना भूख लागल रहल तो बिस्कुट खातनी। देखिए ना तन देवे हमरो के। ए हम खातनी भूख लागल बा। ए दे तनी हम खा ली। आओ समाचार सुनाओ, का समाचार बा? सब ठीक बा, सब बढ़िया बा। सब बढ़िया बा? हां एकदम ठीक बा। चल ठीक है का काम बा। अब तोर माई कहाँ बड़ी? गलिए ना खाना बनावे। बोलिए खाना बनावे? हां रउए खातिनु। कल तू? हां कहानी है। ठीक बा। बबू कल खाना बनावे के? हां कहानी है, फिर दोबारा कह देतनी। जाके खाली और कह देते अपना माई से खाना बनावे के जो। ठीक बा। हां हेलो पापा प्रणाम। हां खुश रह। का हाल चाल बा? ठीक बा। ए देखी ना फूफा घरे आइल बनी। अच्छा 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 आइल बड़ा फूफा तार। हां चलो बढ़िया बात बा। तो खातिरदारी में कोनो कमी मत करियो। ना ना खातिरदारी में कमी होई। जौन गेहूं घुनाई रहलो ओकरा के आटा पिसवा देले बनी। बहुत बढ़िया बहुत बढ़िया। पूरी बन जाई। अच्छा आ जौन दूधवा बिलाइए सुबेरे ना जुट कइले रहलकिया ओकरा के आधा चाय बनवा देले बनी, आधा खीर बनता। अच्छा अच्छा और जौन उ भिंडी अपने खेत में ना सर रहल ओकर सब्जी बनवा देतनी। खीर पूरी सब्जी तीनों रेडी बा। ना ना बढ़िया बा। आ तनी दहियो ये मंगा ली हो। हां फूफा के टंच खिया के भेज दिया घरे, जिंदगी भर याद रखी है। ठीक बा। हाँ ठीक बा रख तनी। ठीक बा नु आइल बनी तुम के खाना उना पीना खिया के या भेज दिया था। ठीक बा। लागत का खियाइया चला हमरा के ही। गेहूं घुनल के आटा खियावता, बिलाई के जूठ दूध पिया, चाय पियावता, आ सरल भिंडी के सब्जी खियावता। जाते नहीं के का खियाइया हमरा के। लागत ससुरारी हमरा के छोड़ाइए दी है। अच्छा देखो तनी का करो तरह से। ए बबुआ खाना बन गइल बा, अपना फूफा के खिया दो। ठीक बा लेके आओ तनी फूफा के। फूफा चल जाओ खाए अब खाना गरम गरम खाई जाओ। कबे से बैठल बनी रहुआ। ना आज हम ना खाए जाता नहीं। हम काहे खाना बन गइल जियाने न होई। ना हम ना खाए। ए खाई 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 खा के जाई। देख लू नु हमार दिमाग देख लो। फूफा के भगा देनी नु अब कहियो ना यहाँ खाना खाए। अरे बबुआ उनकर तो डेली डेली के खाइले तो सिखा दले, दोबारा ना ही है। दिमाग से नु काम लियल जाला। बहुत बढ़िया बहुत बढ़िया। हां